ईडी ह अपन कार्रवाई के जानकारी ल सार्वजनिक नइ करत हे अउ कांग्रेसी नेता मन ल परेशान करे जात हे। अइसन कहना हावे कांग्रेस के संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला के। छत्तीसगढ़ म लगातार होवत ईडी के असंवैधानिक कार्रवाई के शिकायत ल लेके कांग्रेस के संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला ह सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़, बिलासपुर उच्च न्यायालय के मुख्य नवा न्यायाधीश रमेश सिन्हा अउ कांग्रेस के अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ल पत्र लिखे हे। छत्तीसगढ़ में ईडी की की जा रही छापेमारी के विरोध में उसकी वस्तु स्थिति को अवगत कराने के लिए और इन कार्रवाइयों को रुकवाने के लिए एक पत्र भारत के मुख्य न्यायाधीश, छत्तीसगढ़ बिलासपुर के उच्च न्यायाधीश और कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खड़गे जी को मैंने लिखा है। इस पत्र में जो ईडी की कार्रवाई है, उसकी वस्तु स्थिति की जानकारी दी गई है और किस प्रकार से ईडी छत्तीसगढ़ के कार्यकर्ताओं को, कांग्रेस के नेताओं को प्रताड़ित कर रही है, छत्तीसगढ़ की कांग्रेस की सरकार को बदनाम कर रही है और देश के लोकतंत्र के हित में आवश्यक है कि इस प्रकार की अतिवादी कार्रवाइयों पर रोक लगाया जाए। इन सब का सिलसिलेवार ब्यौरा इस पत्र में मैंने दिया है। ए ईडी के कार्रवाई कांग्रेस के नेता मन ल परेशान करे बर करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।